एक रोशनी दूसरे जगह रोशनी करते हुए। हैप्पी दिवाली संगवारी हो। हैप्पी दिवाली। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। धनतेरस के आप जम्मो संगवारी मन ला बहुत बहुत शुभकामनाएं। माँ धनवंतरी आप मन के जीवन में धन, यश, वैभव सब के भंडार भर दे, है ना। तो आज धनतेरस हरे, धनतेरस के पूजा पाठ के विधि, शाम के रंगोली कैसे बनाबो, सब चीज के ब्लॉग आप मन ला आज के ब्लॉग में देखे बर मिलही। तो ब्लॉग में बने रहना कंटिन्यू। और सुबह के टाइम हो गए, अभी सुबह सुबह 10 बजे थे, तो फिर हमारे यहाँ बने नाश्ता में पोहा। ये देखो, ये रहे आज के नाश्ता पोहा। कौन कौन ला पसंद है कमेंट में बताओ। तो चलो फिर फटाफट से नाश्ता कर लेते हैं, ओकर बाद फिर बाकी सब जन अपन अपन काम में लग जाबो। दिन भर ब्लॉग में बने रहो आप मन कंटिन्यू। नाश्ता ह बन के रेडी हो गए, लेकिन कोई मेहमान आए थे वजह से डिले हो, तो मैं सोची कि थोड़ा से साफ सफाई कर लिया जाए। ये देखो, मैं रंगोली बनाए के लिए कितना सुंदर जाली वाली ये लेके आए हूँ। शाम को ही रंगोली बनाऊँ। 30 रुपये मिली थे, बहुत अच्छा है, लेकिन क्वालिटी भी बहुत अच्छी है। गुड मॉर्निंग बाबू। Good morning. Radhe Radhe. Radhe Radhe. Happy Diwali. Happy Diwali. ठीक लग रहा है बेटू? पोहा खाएगी? थोड़ा थोड़ा तो ठीक लग रहा है। थोड़ा सा ठीक लग रहा है, पूरा ठीक हो ना तो। थोड़ा ठीक होगी ना अभी। आज बाबू ल नहीं नहलाहूँ, काबर कि एला सर्दी हो गई है, थोड़ा लेट से नहलाहूँ, है ना। अभी सुबह सुबह नहीं नहलाहूँ, अभी सो के उठिस हे ता। पोहा बन के तैयार हो गए है और मैं थोड़ा से बारीक बारीक प्याज काट के रखे हूँ। पोहा में ऊपर से प्याज डाल के खाबे ना तो अच्छा लगथे, कई झन मन बारीक सेव भी डालथे, लेकिन हमारे यहाँ पसंद नहीं करे, है ना। एला पापा दादा खाथे, हमन नहीं खान। और बारीक सेव अभी खत्म भी हो गए, तेखर वजह से नहीं डालत हूँ। और सब्जी में बनाहूँ आज मैं, हाँ, ये देखो प्याज भाजी ला काट के रख डाले हूँ, प्याज भाजी और दाल। संगवारी हो, आप मन से एक बात बोलना चाहत हूँ, अगर मोर वीडियो ला लास्ट तक देखत हो तो धनतेरस के दिन झाड़ू जरूर जरूर खरीदहू। धनतेरस के झाड़ू खरीद के धनलक्ष्मी जेन दिन पूजा करथे ना माता लक्ष्मी के, वो दिन जरूर से पूजा करहू झाड़ू के, तो बहुत बहुत फल मिलही आप मन ला भी। तो बस यही बताना रहिस हे कि धनतेरस के दिन झाड़ू जरूर से खरीदो। पहले नाश्ता करो, तो उसके बाद काम। ठीक है। चलो। तो संगवारी हो, फाइनली बाबू नहा के आ गए। ये देखो, ये बाबू अब तैयार होही ना बाबू, है ना? वो तेरे लिए पलंग नहीं है। तू टी टेबल में सो के पेंटिंग कर रही है। संगवारी हो, खाना पीना तो हो गए कंप्लीट, अब थोड़ा बहुत तैयारी करबो, है ना? अभी दोपहर के 1:30 बजत हे, अभी दिया नहीं आए हे, दिया खरीदे बर जाही, ओकर बाद ओकर लाही, तब पानी में डुबा के रखे लगही, काबर कि पानी में डुबाबे ना त तेल बहुत ज्यादा सोखथे नया दिया हा, तेकर सेती पानी में डुबाए लगथे। और देखो चौपाटी वाले वीडियो चलत हे, टीवी जब से आए ना तब से टीवी के सामने से उठे के मन नहीं करत हे एकदम। ब्लॉग ला, बहुत दिन से हमन ब्लॉग ला टीवी में देखत हन, जब तक टीवी में देखबे ना तब तक अच्छा नहीं लगे। तो टीवी आए हे तो सब ब्लॉग मन ला देखत हन, जितना दिन से टीवी बिगड़ गए रहिस तेन ब्लॉग मन ला। और ये लड़की हा बदमाशी करत हे। 3:30 बज चुके हैं, थोड़ा देर के बाद मैं रंगोली बनाना स्टार्ट करूँ। अभी तो पापा मार्केट नहीं गए, दिया लाए बर जाना है मार्केट। दिया लाही ओकर बाद पानी में भिगाए लगही ओला, है ना, काबर कि नया दिया में तेल बहुत ज्यादा सोखथे तेखर वजह से। तो चलो फिर मैं थोड़ा देर के बाद में मिलता हूँ, चाय वगैरह पी लेथन, ओकर बाद स्टार्ट करूँ, 5 बजे असन स्टार्ट करूँ रंगोली बनाए के। आप मन ला दिखाहूँ, है ना, कैसे रंगोली बनाथन, कैसे पूजा पाठ करथन आज धनतेरस के दिन। ब्लॉग में बने रहू कंटिन्यू। और बाबू देखो का हालत हो गई बेचारी, हमन तीनों झन रील्स बनाई माहिर हन। हम लोग तिलक बने जा रहे हैं ना बाबू। का बर? नहीं जा रहे, नहीं जा रहे, नहीं जा रहे, नहीं जा रहे। अरे पटाखा लेने जा रहे हैं। हमने तुम्हारे साथ प्रैंक किया। नहीं, सिरप खा के ठीक हो जाएगी ना बाबू? बुखार गया फटाका फोड़ने। बाबू, ठीक हो जाएगी। बुखार गया फटाका फोड़ने। तो चलो संगवारी हो, थोड़ा देर के बाद में मिलता हूँ मैं आप मन से। देखो मम्मी आज कतका सुंदर दिखत हे, रील्स बनाए बर तैयार। देख ब्लाउज में कमेंट करके जरूर बताना कि ऐसे टाइप के ब्लाउज पहनता तो अच्छा लगता कि नहीं लगता। हाँ। अउ अइसने सब पहिरथों संगवारी, तेखर सेती ना मोर सास बहू एक एक नहीं कहे। यंग दिखथों कहा। यंग दिखथा ना, तेखर सेती सब ला हो जाथे, धोखा हो जाथे कि सास अभी तो हम जवान हैं। अभी हम जवान हैं। कॉलर घलो है ना। पकड़ के बताए। अभी तो हम जवान हैं, अभी हमको कोई बुड्ढी बुड्ढा नहीं बोल सकता है इसे। ना मैं खाऊं ना मैं पियाऊं, फिर भी सबके घर के रखवारी करता हूँ। का चीज हरे बताओ? बताओ। बता ना। ताला चाबी। हाँ, एकर सही जवाब है ताला चाबी। बहुत झन कहाथे सीसीटीवी, लेकिन सीसीटीवी सबके घर के नहीं करे ना, जेकर घर लगे तेकर घर रहा भी नहीं, ताला चाबी सबके घर रहे। ताला चाबी कैसनो घर रहा है, सब आदमी आजकल ताला चाबी यूज करथे। आजकल का, सदियों से यूज करत हे, एक आध दू गाँव हवय अइसन जे नहीं होवय। अउ मैं आप मन ला बताना चाहत हूँ, अइसन टाइप के जेन जनउला वीडियो एमन शॉर्ट में बनाही ना, ओमा तो आंसर नहीं मिले, लेकिन ओकर आंसर नेक्स्ट ब्लॉग में, हाँ, बिल्कुल मिलही आप मन ला, ताकि सही जवाब भी आप मन ला पता रहे। अउ देखो, एकर सही जवाब, गलत जवाब, अलग अलग लोगन मन के अलग अलग थिंकिंग हो सकत हे। तो एमा सही गलत ये नहीं, हमन ओला का सोच के बनाए, वो ज्यादा डिपेंड करथे, है नहीं? पापा। मेरे पापा। और इधर सास बहू और साजिश, नहीं, सास बहू और रोटी बनाने का काम उल्टा हो गया था। कोन किथे कि मायके ह माँ के बिना अधूरा रहिथे कहिके, ससुराल भी सास के बिना। आए मैं बोल देते का? का कहे? कैसा लगा मेरा मजाक? बहुत घटिया। गजब बेइज्जती है। यो रे। ओ जी, मैं कब से नोटिस करत हूँ तोला। अतना सारा सब्जी, दाल, रायता हे, लेकिन ते अचारेच में काबर खात हस रोटी ला? सेटिंग नहीं का तो? अचार मोला बहुत पसंद है, ओकर पीछे बहुत बड़े राज है। आम के अचार के साथ सेटिंग है तो। सेटिंग वाले बात नहीं। अउ तोर संग जब आदमी ना खाना खवाए नहीं, साग मिठाए नहीं, अब बीवी ल बोले के हिम्मत नहीं रहा, अचार। तब अचार मांगथे। अब आए ना लाइन पे। समझे? सही जवाब। कौन कौन सहमत हो एकर जो बोले के ये है, और कमेंट करके बताओ। तो खाएगी तो बैठ के खा ना बेटा। आगे देख टपक गई। चल, ठीक है, आजा मेरे गोदी में आजा। वीडियो बनाबे ना तो लइका के हाव भाव पूरा बदल जाथे। नौटंकी एक नंबर। नौटंकी नहीं हूँ मैं। ऐसे एक दारी तो, ऐसे एक दारी कभू मन में राख नहीं पावास। नहीं हूँ ना। थोड़ी देर पहले तेरे को समझाया ना, गुस्सा नहीं करते। सब लोग तेरे को गलत बोलेंगे, गुस्सा नहीं करते, प्यार से बोलते हैं। मम्मी ने तो खूब चला लिया गाड़ी, अब तू चलाएगी। हाँ। और देखो, छोटी भी हमर मन के साथ में जाथे बाजार। कही छोटी? हाँ। अपन मालकिन में का का लेवाहूँ, जावत हे भैया। बड़े मालकिन में, बड़े मालकिन में। काय लेवाबे? चल। जे तुमन ले दो। चल। 1 रुपया नहीं है जो। जहर खाए बर नहीं है, देखा सो। जहर खाए बर नहीं है, कहा तू। अरे मैं पागल नहीं हूँ, खुद चला दे। आन दिन शौक नहीं करे, आज शौक करे चलाए। ओ, हमर मन के कार ड्राइविंग के वीडियो देखथे ना, ब्लॉग ला। ले चला, चल चला ना भाई, चल चला। छोटी के बेटा आ गे, हमन उल्टी जात हन, छोटे छोटे। दादू रुको, दादू रुको। नहीं सुनिस हे। सुंदरी। हैं? सुंदरी। सुंदरी। हाँ, आवत तो है वापस आके। अरे वाह, छोटी के बेटा समझदार है। देखो संगवारी हो, कतका ट्रैफिक जाम है, कतका भीड़ है, कार रखे के जगह नहीं है। हैं? ये देखो मार्केट की भीड़ ला, इतना ज्यादा भीड़ है आज। आज के दिन झाड़ू बहुत खरीदथे, देखा से कि सबके हाथ में झाड़ू दिखत हे। ये साल सब अच्छा से दिवाली मनाथे, काबर कि 2 साल कोरोना में निकल गे, तेखर वजह से। बाबू छोटे से झाड़ू मिल गे, एकदम खुश हो गे। फाइनली झाड़ू ले डलिस मम्मी मन। दिया ले दिया, 10 के 4। थोड़ा थोड़ा सामान खरीदा है अभी, कुछ कुछ हो बाकी। अब ये दाई ना, हम जब भी आथे ना मार्केट, हमन ला मिल जाथे। वो दिन बाजार में पैसा नहीं दी। अब हम शॉपिंग कर करके पूरा पैसा खत्म कर दे रहे हैं, पैसा नहीं। घर में आए करो, घर में। का साग भाजी देवत का? ये रे। वाह, ये दिया देखो, ये कितना सुंदर दिखा रहा है। कितना सुंदर दिखा रहा है। बाबू, आपको कौन सा दिया पसंद है? कौन सा? ये वाला? ठीक है। ये देखो, ये धान के बाली। दिवाली के दिन पूजा करथे करके। जानत हव वैसे महूँ ह, लेकिन फिर भी एक बार पूछत हव, पूजा करथे ना दिवाली दिन। ये जो मार्केट लगे ना, वो जस्ट हमर दुकान के सामने में लगे हे। एक झोला सामान खरीदा हे। अभी लक्ष्मी पूजा के दिन अउ आही मिठाई उठाई खरीदे बर। तो संगवारी हो, हफर गेंव। मार्केट से निकलत निकलत हालत खराब हो गई, इतना भीड़ और ट्रैफिक। तो चलो फिर घर पहुंच के मिलता हूँ आप मन से। तो मम्मी के हाल चाल पूछे, कैसे लगिस मार्केट? एकदम गुपचुप खाए सब। हाँ, पहले खाए होंगे। गुपचुप खाए सब लगी सब। गुपचुप की दुकान लगे। लेकिन अभी 2 दिन से इतना गुपचुप खाए, गला छिला गे, तभी थोड़ा ब्रेक करथन दिवाली तक, ओकर बाद खाबो। तो चलो फिर घर पहुंच के मिलता हूँ मैं आप मन से। ये घर पहुंच गए हमन। चल। हाँ, घर आबे तहाँ थकासी, चाय के याद आही। चला, देख ना बाबू कैसे लटका है धान के बाली बंद। तो संगवारी हो, शाम हो चुके हे, 6:15 बज गए। दिया तो जला ले हूँ, अभी कंप्लीट कर ले हूँ। और सोचत हन कि ए बार ना रंगोली और बाहर के जो दिया है और धन्वंतरी माता के पूजा एक साथ करबो करके। तो 7 से 9 बजे तक मुहूर्त है, तो फिर अभी मैं जात हूँ रंगोली बनाए बर। तो चलो फिर रंगोली बनाते बनाते मिलता हूँ आप मन से। मम्मी यहाँ पे बनाथे दिया, मिट्टी के दिया बनाथे आज के दिन। 13 ठोक बन गए, 13 ठोक। चलो मैं रंगोली बना लेता हूँ यहाँ पे। और देखो कितना सुंदर दिखत रोड, हमारे विधायक जी इतना सुंदर सजा है पूरा बेमेतरा ला। फाइनली रंगोली बन के तैयार हो गए। मेड बाई सास बहू और एती मेड बाई दादा पोती। कैसे बाबू? दोनों झन मिल के मन बनावत हे। ये हाल है। कुछ भी हो, बनाए काम। अभी पूजा नहीं हुए है, पूजा करबो। दिया रखबो। अभी चलो तैयार हो जाते हैं, उसके बाद पूजा करबो। देखो बाबू और दादा की रंगोली। ले रही ना, ये तो 13 दिया जलाते हैं ना आज के दिन। ये देखो, है ना? धन्वंतरी माता की। कपूर जलावत हे, दिया नहीं जला। तो कैसे करबे का? आजकल हम लोग नवा नवा सीखे हैं। वाओ, ब्यूटीफुल। हैप्पी दिवाली। और सुरसुरी वुरसुरी बाद में। हमन पिछले बार ना ऐसे सो के वीडियो बनात रहेन दिवाली बर, तेन ला बाबू याद करत हे, यहू बार सो के बनाबो कहाथे। देखो, नहीं बेटा, हर बार वैसे नहीं बनाते, ऐसे नहीं बनाते हर बार। उठ जाओ, उठ जाओ, जल्दी से उठ जाओ। ओए, दिवाली में फटाके जलाते हैं। क्या जलाते हैं? और रंगोली। रंगोली भी बनाते हैं। पूजा के पूरा तैयारी हो चुके हैं। ये देखो, टिप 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 बरसा दे रे बरसा रानी। ये गाना बाबू को बहुत पसंद है ना बाबू? कैसे गाती है? कैसे गाते हैं? हाँ, बताना। बिन पानी गिलाते बरसा रानी, तेरी मेरा आवाज है मोरी वाली। जोर से धनतेरस के पूजा की तैयारी चलते हुए। एक रोशनी दूसरे जगह रोशनी करते हुए। मैं तो रोशनी नहीं करूँ। देखो, ये हमारी बड़ी ब्लॉगर। पापा, मैं वीडियो बना रही हूँ, मैं क्यों कर रही हूँ? हैप्पी दिवाली संगवारी हो। हैप्पी दिवाली। हैप्पी धनतेरस। हैप्पी धनतेरस। एक पाँव बनाएगी पूरा हमर घर में। दे मेरे ला बाबू मिटार दे। बन गया है। वीडियो बन गया। कितना पैसा लोगे? बहुत। बहुत सारा। हमारे पास उतना पैसा नहीं है। दिवाली में ऑफर नहीं दोगे? दिवाली में ऑफर दूंगी। कितना? बहुत। 50% डिस्काउंट कर दो। ठीक है। ओके। संगवारी हो, धनतेरस के पूजा हमन कंप्लीट कर डरेन, अब फटाका फोड़बो। तो संगवारी हो, हमन पूजा पाठ कंप्लीट कर डरेन। टाइम हो गया अभी 10 बज गए। फटाका वटाका फोड़त ले थोड़ा टाइम लग गया था। अभी खाना वाना नहीं खान, अब खाना खाबो। तो बस आज के वीडियो ला रखथन यहीं तक। मोला उम्मीद है कि आप मन ला पसंद आए होही, पसंद आए होही तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर देहू। एक बार फिर से आप जम्मो संगवारी मन ला धनतेरस के बहुत बहुत शुभकामनाएं। तो चलो फिर मिलते हो नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़। कैसे नहीं बोलत कि देखा था मैं। चुप रहे, मैं का बोलथे, का करथे कि मैं ध्यान से सुनत हूँ, ऑब्जर्व करत हूँ, फोन आगे देख। चलो कोई बात नहीं, आप मन बहुत अच्छा तरीका से दिवाली मनाओ, खूब फटाका वटाका जलाओ। बस जय जोहार, जय छत्तीसगढ़।